लड़का कोनो लड़की के समझावे लड़का समझावे लड़की नहीं खैर तू तोहार दूजने के बाद लड़का समझावत बा रानी हो डीजल पीबू की पानी ये हमार रानी खए जय दिन तक की जवानी बा चमड़ी टाइट बा तय दिन तक खेला खाना तो बुढ़ौती आ जाई माला नहीं हो गया तले तो राम राम करें के बा जैसे ही मान ला हमारे डब्लू गुरुजी समझावते हैं अपने मल समझावे कैसे नया नया झबले बाटे जवानी बाटे जवानी हिक भर लूटा लहर जाए रानी ए रानी नया नया झबले बाटे जवानी हिक भर लूटा लहर जाए रानी चले दुल्हन समझावे दिन रात खोलत पहिरत साड़ी मन मोरा आगे भइल बा दिन रात खोलत पहिरत साड़ी मन मोरा आगे भइल बा ए राजा जी खोसत खोसत पले कमर में दाग भइल बा ए राजा जी खोसत खोसत अहिरे बेईमानवा ले जला गवानवा ले जला गवानवा झुर झुर बहे रामा पुरुबा पवनवा झुर झुर बहे रामा पुरुबा पवनवा अहिरे बेईमानवा ले जला गवानवा ले जला गवानवा जुग जुग जियो पिया जी खुश कर दियो मोरा जिया जी सुगनियन पढ़ावल हमर लागत सेट कर दियो जी लागत सेट कर दियो जी जुग जुग जियो पिया जी खुश कर दियो मेरा जिया जी सुगनियन पढ़ावल हमर लागत सेट कर दियो जी तले दुल्हा समझावे का समझावे पूरा दुनिया यही पर थी कलबा
पूरा दुनिया यही पर की तलबा ए जान झकरा पर की तलबा लइका बतावे इतिहास के पाना में लिखल बा इतिहास के पाना में लिखल बा मेहरारू से केहू न जीतल बा बड़ी सुंदर तरह के संकेत बा कोनो प्रेमी अपने प्रेमिका के याद में कोनो आशिक अपने मासूका के याद में का सोलंकी भैया लइका कहे कैसे रतिया में जब रजनी गंधा फुलाई रतिया की जब रजनी गंधा फुलाई बसवरिया के पिछवा चांद आ गई बसवरिया के पिछवा चांद आ गई गोरी रे गोरी रे गोरी रे तोरी याद आ गई बाले पहले के समय के प्रेमी प्रेमिका का डब्लू गुरुजी खाली चांद तारा देख के अपने प्रेमिका के याद कर तू ढेर जानकार बनते तरह से बढ़िया कवि जी फर्ज में लिखते हैं बिटिया दास करे मंच के माध्यम से कैसे शारदे भवानी आज तोहके पुकारी पुकारी शारदे भवानी आज तोहके पुकारी बड़ी पवन मई हर के धाम भागई बड़ी पवन मई हर के धाम भागई माई हो माई हो माई हो तोहरी याद आ गई याद आ गई कहे शारदे भवानी आज तो के पुकारी बड़ी पवन मई हर के धाम भाग गई खैर माने माने के बाद बा कहो गुरुजी विश्वास बा तो लोग पत्थर में भी भगवान को खोजने का कार्य कर जाते हैं अब विश्वास नहीं बा तो साक्षात ईश्वर भी दरवाजे पर आ जाओ लेकिन फिर भी आदमी बेइज्जत करके हटा देते हैं भगा देते हैं इंसान के तो कदरे नहीं करत बा आजकल जियते के कोनो कदर नहीं बा अब मरे के बाद आदमी बड़ी पूछत बा जनरल फिजिशियन 10 रुपया भैया बहुत बहुत धन्यवाद वाह वैसे ऐसा आदमी खाली सोलंकी भैया तू ये जगह दिखाते या तो आपके देवरिया में या तो प्रयागराज के बाहर चल जा मांडा या तो करछना साइड दिल के बड़ा अमीर आदमी मिल जाते बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहेब कोहे देख के तो जान ला हमारी जूझ उड़ाई हो बहुत बहुत धन्यवाद बा राग रगनिया के मधुमय बनावा राग रगनिया के मधुमय बनावा
महफिल में बीड़ा के तार झनकावा महफिल में बीड़ा के तार झनकावा बेटी करे दुआरा पे फरियाद जा गई भाई हो बेटी करे दुआरा पे फरियाद जा गई माई हो माई हो माई हो तोहरी याद जा गई बेटी करे दुआरा पे फरियाद आ गई कहा जाता है आज के समय में गुरुजी फिर डॉक्टर साहब भी आएंगे डॉक्टर हरिशंकर भैया हमारे दिल्ली जनरल फिजिशियन हमारे डॉक्टर साहब ये 20 रुपया बहुत बहुत धन्यवाद आशीर्वाद के चाह रहे कि हम बच्चे अपनी कला में कामयाब रहें माई भगवती आपके काम में बढ़ोतरी करे हाँ हाँ कम से कम डॉक्टर साहब समझ ले वह बहुत बड़ी बात है अंतर के दूसरे अंताल में कभी जी लिखते हैं साज समाजी आवाजी समारा साज समाजी आवाजी समारा गीत संगीत प्रीत रीति दे समारा गीत संगीत प्रीत रीति दे समारा वर पव जीवन में आबादी आ गई वर पर जीवन में आबाद जा गई माई हो माई हो माई हो तोहरी याद जा गई याद आ गई हो तोहरी याद आ गई याद आ गई हो माई याद आ गई हो माई खय साज समाज आवाज समारा गवैयन खातिर चीज बड़ा मायने रखत है साज समाज और आवाज तीनों में से एक कोई अगर गड़बड़ रहा है खय मन की तरंग मार लो बस हो गया भजन आदत बुरी सुधार लो बस हो गया भोजन नहीं भैया भजन पहले भजन करो करे बाद तब भोजन उसे इतिहास गवाह बा गुरु जी पहले भोजन तब भजन हमें बिटिया बताओ कि बिरहा जगत में मर खानदान का बा बिरहा जगत में हमारे माई बाबू के बा कैसे गुरुवर बिहारी राम लाल हर साये गुरुवर बिहारी राम लाल हर साये चंद्रिका कवि के गीत सबके मन के भाए मस्तक झुकावे रुचि आज आ गई अरे मस्तक झुकावे रुचि आज आ गई स्वास्थ्य इंजीनियर हरियाणा से 20 रुपया ठीक बा बहुत बहुत धन्यवाद अरे मस्तक झुकावे रुचि आज आ गई मस्तक झुकावे रुचि आज आ गई माई हो माई हो माई हो तोहरी याद आ गई